भाभी, खड़ी हो। के बात सै? आराम तै बोल सकै है। के आराम तै बोलूं? माँ बाबू बीमार पड़े थे, दिखा कोन्या ल्या सके थे उन्नै? तन्नै बेरा पाटग्या ना बीमार सै, जाके दिखा ल्या जा। दिखा ल्याया जाके मैं, जाके दिखा ल्याया जा। हाँ, झुका दे उन पै बैद, किम्मे ना हो रह्या। इब जो बीमारी सै वा तो रहेगी, मैं क्यूकर मेट द्यूं? अरे तो डॉक्टर कै तो ले जा सकै थी। अरे, 7 दिन तै पैदल यात्रा पै आई हूँ मैं, आगे थोड़ा बहुत आराम ना करूँ? फिर? आगे इसे घर के धंधे में लाग जाऊँ? पहाड़ तोड़ दिया फिर पैदल यात्रा पै गई थी तो? जाके देख एक बार, पहाड़ तोड़ दिया। हमने कदे गए, हमने कदे दर्शन करे हैं भगवान के? फिर के, इब्बे बहुत बेरा लाग्या तन्नै, तेरे माँ बाबू बीमार हैं, गैल तै आके डवाले क्यों ना, संभाले क्यों ना तन्नै? अरे तो मैं तो आ गया तो संभाले लिए, मन्नै सपने आवें थे ना, मेरे तै फोन करा किसे नै ना कुछ। बहुत होगी है, मेरे आगे इतनी ऊंची आवाज में बात ना करे। भाभी, देख मैं घर नै आया हूँ, क्यों मेरे गैल बहस करण लाग रही बेफालतू में? वैसे ही भी ये ढोंग करेगी। हो, हो। भाभी, भाभी, के हो गया? के हो गया? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद ए बहू। हरे मुरारी, हे नाथ आए, आए बना दे एक घूंट चा की ए। वासुदेवा। श्री कृष्ण कोढ़ बर हो रही है बैरण। हरे मुरारी, हे नाथ ए प्रिया। नारायण वासुदेवा। ए बना ले ना दो घूंट चा की बेटी। देखे कोढ़ बर हो रही है। हे नाथ नारायण वासुदेवा। आए। श्री कृष्ण गो स्याणी, के कर रही है? क्यों टूटे रेड़ू की तरियां चाल्या आवै है? आगे बैठी हूँ, न्यू भी देख लिया कर। अब तो स्याणी, के बात होगी? दुनिया तो मजाक कर रही है, तू भी गेली लाग ली के मेरे? ओ किमे मजाक ना करती मैं तो। वो बहू तै 70 बै कह ली, घूंट चा बना दे, बना दे। अगली सुणती ए कोन्या। ओ माँ कृष्ण भगवान में लाग रही है, के करके छोड़ेगी। तू कर ले स्याणी थोड़ी बहुत घरड़ की, और के करया जाए, वो तो कोनी सुणे। मैं ए करूंगी और कौन, के मेरी माँ का लोग करेगा। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं यामिना प्रिया। जानकी। माँ नै क्या रुक्के मार लिए? पूजा पाठ तो हम भी करां, इसी भगतनी ना तू। सुण ले, कम तै कम चा तो पकड़ा दे हमनै। अच्छा, माँ के रुक्के तो बड़े दिख गए, मेरी पूजा पाठ ना दिखती थमनै? माँ बाप भी जरूरी हो, उसके बाद पूजा पाठ लागै है। 10 मिनट पाछै भी हो सकती पूजा, ना चा पाणी दे दे, बस कर लिया को नाटक। माँ बाप तै ज्यादा जरूरी भगवान है, परमेश्वर खुश होणा चाहिए बस। अर इनका तो रोज का काम है, सवेरे उठते रुक्के मारण लाग जा है। मन्नै मेरे भगवान की पूजा पाठ करण द्यो, भूखा है बे हो। ठीक सै, तेरै समझाण की मैं आऊंगा नी। बड़ी रह भक्ति में, दे दिए पाछै करके भक्ति, चा पाणी तो माँ बाप नै। माँ, कह दिए मन्नै, पूजा करा एक बार, फिर आपनै दे देगी चा पाणी बनाई। अरे, के पूजा करे है रे? इसनै पूजा पाठ करणा कह्या करे के? मैं मानूं हूँ, भगवान हो है। अरे, जो खा ना सकते, उनकै तो भोग लागण लाग रहा है, अर जो खावैं हैं, वो तड़के के निरणा बासी मरण लाग रहे हैं। इसी पूजा पाठ किसे काम की कोन्या बेटा। माँ, इसी तावली समझ में पड़ी है दुनिया कै। कलयुग सै यो, सब किमे भगत बणो है, लेकिन न्यू बेरा तो कोनी भक्ति के हो है। माँ बाप तै बड़ा थोड़ी हो भगवान। ये समझ में तो कोनी आवै, कवांगे तो रोळा माचैगा। कोई ना, और 5 मिनट पाछै आ जाएगी माँ, के करां? कोई ना बेटा, म्हारी बाबत क्यां नै रोळा करै, और 10 मिनट पाछै पी लेंगे, और के करां? ठीक सै माँ। माँ, के चाहो हो? क्यूँ सवेरे उठते ए रोळे करणे शुरू कर द्यो हो? अर जब थमनै न्यू बेरा रहै ना, थारा बेटा घर में है, जद किमे घणे बोलो हो। आए बेटी, इसी तो कोई बात भी कोन्या कही। एक घूंट तड़के तड़के निरणा बासी चाय तो मांगां हां, और तो तू जोड़ बर दे है, ओड़ बर खावां पीवां हां। माँ, गैस चूल्हा छात पै ना धर राख्या, नीचे ए धरया है, सरक के बैठ के बणा भी सको आराम तै। आए बेटी, तन्नै दया कोन्या आती है? ये मैं घिसड़ घिसड़ के चालूं, तेरे ही तो भरोसै है। एक घूंट चा मिल जाए तो न्यू है, काळजे नै शांति मिल जाए। माँ, मेरे तै न्यू बता, थारी शांति के चक्कर में मैं अपणे पूजा पाठ छोड़ दूँ के? अर मेरे आण तै पहले भी तो करया करती सारे काम, इब किमे घणा दर्द नी होण लाग गया? आए, आदमी का सहारा तो वोए है। मन्नै तो बेटा न्यू ब्याह्या था अक हम दोनों लाचार हाँ, अर बहू आ जाएगी, भाई न्यू है, हांड फिरण का काम सारा वा कर लेगी, बैठण आला काम मैं कर ल्यूंगी। बैठण आला काम कुण सा रह गया? बैठ के तो आदमी बातें मार सकै है, काम ना करै। पर बात तो या है ना, दिक्कत तो मेरी पूजा पाठ तै है। ए बेटी, मन्नै क्याहें तै दिक्कत कोन्या, बहू ऊंची ना बोलै, मेरे पै लड़ना मेरे बस का कोन्या बा। के बात माँ, रुक्के तो बहुत जोर जोर तै मार ले तू। ठीक सै, तेरा जी करै न्यू कर ले। या बुढ़िया टेम पर भी रोटी ना घालै। कुलदीप। हाँ बो। हाँ बेटा, तैयार हो लिया के? हाँ, तैयार हो लिया, जाऊँ ऑफिस में। ठीक है बेटा, एक बुढ़िया नै कह जाया कर बेटा, सवेरे जल्दी रोटी घाल दे। रुक्का मार दिया बाबू, नाटै के? अरे बेटा, रुक्के मार ल्यो, चाहे कितना किम्मे कह ल्यो, उसका कोई असर कोनी होए। वो तो सवेरे पूजा में लागी रहे है। माँ नै कह दिया रो, थोड़ा दबड़ कह देगी। किसे की ना सुणै भाई वा, माँ की सुणै ना बाप की सुणै ना। अर भाई तन्नै बेरा है, हम सवेरे उठ के रोटी खाणी आदमी हाँ। चल मैं कहूँ बाबू एक बार। कह दे बेटा। दे दे रोटी, ठीक सै? ठीक सै। और बाकी माँ नै कह दिया, तो टेंशन ना लिया। तै कहेगा तो भूंडा मान जाए इतना, माँ दबड़ कह देगी ना, किम्मे दिक्कत नहीं। अरे मैं तो किम्मे कहंदा ए कोनी बेटा। कह दिया कर, लेकिन रोटियां कह दिया, बस बाकी माँ दबड़ कह देगी। ठीक सै, मैं कह दूँ। ठीक सै बेटा। रिया, रिया, क्या बड़ रही है? किम्मे ना, रसोई में काम लाग रही थी, बताओ। बाबू न्यू कह रोटी दे, टाइम तै भूखे बैठे रहे, थोड़े वक्त दे दिया कर। के सवेरे 4 बजे उठ के रोटी बना दूं? सवेरे उठूं भी हूँ, नहाऊं धोऊं, फिर 2 घंटा मेरी पूजा पाठ के, फेर तो बनाऊंगी रोटी। मतलब पूजा पाठ पाछे भी कर सके है। अच्छा, के दोपहरी पाछे करूं? पहले उन्नै ना सका, भूखे बैठे रहे फिर। स्याणा, रोटियां का टेम तो 12-1 बजे हो है, तड़के पहले उठते ही ना। चाह खातर भी तरसाया जाऊं मैं। सबसे पहले चाह खातर किलकी मारते, फिर रोटियां खातर रुक्के मारे जा। क्यों मेरा बट्टा लुआवा? वह देखो चूल्हा धोरै, चीनी, चाह पत्ती, टोपियां, सारी चीज धर राखी है। चाह तो माँ भी बना सकै है, मैं पूजा करती करती उठूं। अरे तन्नै बेरा दोनों अपाहिज हैं, बाबू भी माँ भी। वो तो मन्नै मान लिया, माँ तो थोड़ी ही दुखी पावैगी, अर जब मैं पूजा करती बीच में उठ गई तो भगवान नाराज हो जाएगा। तो माँ नाराज हो जाओ, भगवान नहीं होना चाहिए। माँ बापू क्यों नाराज होंगे? के इतना सा काम करते जोर आ गया? स्याणा पहले भी तो करया करते, मैं तो इब्बे ब्याही आई हूँ। ऐसा है, नया नया ब्याह है, कि मैं एक दो हफ्ते देखना कोनी चाहता, रूसी हांडैगी। ठीक सै, हमने सेवा कर ली यार थोड़ी, इनकी भी कर ले, भगवान कर ले। एक बात बताओ, भगवान के, के बेचारे के हाथ पाँ है अक जुबान है? माँ बापू के तो हाथ पाँ भी दे राखे हैं अर जबान भी, थोड़ा बहुत तो करके खा सके हैं। इब इसने कौन खुआवै जै मैं नहीं खुआऊँ तो? ठीक सै, तो पहले इन्हें खुआ तू, मैं तो जाऊँ ऑफिस में, ठीक सै? रोटी तो घाल दूँ? खुआ दिए तन्नै पलोथ नै, मैं तो ऑफिस में खा लूँगा, माँ बाबू नै दे दिए तू। ठीक सै, दे दूंगी। ए प्रिया, प्रिया ए। हाँ माँ। हाँ बेटी, आए सक्कर दोफारा हो रहा है, 12 बज रहे हैं, वो गोबर इतनी ठाणा में बिराजै है, गेर दे। माँ, तन्नै के बेरा कोन्या, मेरे पै ना गिरै गोबर, मन्नै बांस आवै। ए बेरा तो सै मन्नै तन्नै बांस आवै है, ओ कुलदीप गेर दिया करता, वो चला गया तो बखत है। अरे यो छोरा छोटला है, यो बारणे नै जा रहा है, इब तू बता, कुण गेरैगा बाण, भूंडा लाग्गै वो गल के स्यामी। कोई बात ना, तो सांझ नै आवैगा ना विक्की, जद कह दियो, गेर देगा। ए चल, मैं घाल दूंगी, तू गेर तो देगी। ठीक सै, चल घाल ले तू, आऊँ हूँ मैं। या तो तसला भी कोनी धरै, तसला भी मन्नै धरणा पड़ेगा। दूध नै गचड़ गचड़ पी बहुत जा, गोबर घालती हाण इन्ना समय लावै है। सारी जिंदगी होगी गोबर गेरते गेरते। न्यू सोची थी बहू आगी सुख होगा, या इसी टूम ल्या के धर दी। ये सारा मन्नै सब क्यों धंधा पीटणा पड़ै है। हाँ। आजा बेटा, तेरी एक कसर रह रही थी, तू भी बता दे माँ नै के काम करणा है। काम कोनी बताता मैं, मैं तो न्यू क्यों दुखी हो रही थी, आराम तै क्यों कोनी बैठती, भाभी कर देती वो काम तो। अरे इसी कोनी ले रखी अक करण आली, टिकड़े भी टेम पै कोनी देती, गोबर तो वा कड़े घालै थी, न्यू बोली, मन्नै तो बदबू आवै गोबर में तै। इतने बता, मैं कितनी चालूं, मैं तो भाई घणी दुखी होगी, राम मन्नै ठा ले बस। ए माँ, के बोलण लाग रही है? न्यू बता, रोटी राटी का जुगाड़ सै किमे? बूझ ले भाई, मन्ने तो बेरा ना सै ना सै, और किस तै बूझेगा? एक गेर तो दे इसने। भाभी, रोटी घाल दे ना। वो टिब्बे बना के धरी है, घाल के खा ले, बालक कोनी तू। या के बात करण लाग रही भाभी, न्यू को बालक कोनी तू, रोटी तो घाल के देवेगी। क्यों घाल के दूंगी? बना के दे दिया वो कम काम है? 70 हाथ कोनी मेरे जो सबके करे जाऊं। तो और कौन करेगा? पड़ोसी आओगे करण? मैं न्यू पूछूं, तेरे हाथ टूट रहे हैं, तन्ने घाल के खानी ना आती? अति कर दी भाई भाभी तन्ने तो। हाँ, मन्ने अति कर दी। तेरी माँ कह गोबर गेर दे, तू कह रोटी घाल दे, सब नौकरानी बना के रख लियो। भाभी तो बड़ी है, ठीक सै। तो तू भी छोटा है और छोटा ही बन के रह। हाँ तो बड़ी है ना, तो बड़ी बन के रह, आए मैं कहूँ, क्यों मन्ने मजबूर करे है? ना, के कर लेगा? नहीं। कर लूंगा, ठीक कर दूंगा 2 मिनट में, मैं के कर लेगा? मैं ना थोड़ी भगवान तै डरूं हूँ, ना थामने सबने बता दूं। तू मन्ने एक चीज बता, माँ का तन्ने बेरा, माँ पे काम नहीं होता, वा गोबर ठाण लाग रही थी माँ, या जब दे वा बैठी उड़े दिखण लाग रही है ना। क्यों गाम में गट्टे भिड़ांदे हांडे जा है? गेरा कर गोबर, जब तन्ने बेरा है मैं हाथ ना लगाऊं गोबर का तो घर में रहा कर। पड़ोसी आओगे, बुला के लाऊं पांच चार, वे लगाओगे हाथ। चुपचाप भीतर ने जाके रोटी घाल के खा ले, मेरी गैल माथा ना मारे। ठीक सै जा, माथा ना मारे। बेरा नी किस घड़ी में ब्याह करके ल्याया था भाई इसने। ए आ जा इब। सरका नी पड़ा है कती। बैठी बैठी ने भी काम करती ने जोर आ जाएगा। ले उठवा। आ गए। के करे? मन्ने बात करनी है आप तै कोई। बता। जे इस घर में मेरी इतनी इज्जत है ना, तो मन्ने अपने घर भेज दो, ना रहना मन्ने उरे। इस साल ते उड़े नहीं करना, भरया कोनी तेरा। जो बात सै ना, वो बता, फफड़े ना मचा के। हाँ, तन्ने मैं कह दूं, वे तो सारी नौटंकी लागे हैं, दूसरा की ये बात सच लागे तन्ने तो। किमे बात भी होगी? तेरे माँ बाबू तो कहा करते कि वो तेरा छोटा भाई भी सुनाण लाग गया, बड्डी भाभी है उसकी, उसने समझा लिया आराम तै। उसने किमे कही होगी तन्ने, मेरे सामी कोनी बोला है। मैं बर्तन धो के ल्याई थी, आंदे ए मेरे तै न्यू बोल्या, रोटी घाल दे, ना रैपटे लागेंगे, ना तो तू माँ बाबू की सेवा करती अर ना मेरा किमे काम करती। आराम तै भी कह सके था या बात, मैं किसे काम ने नाटू हूँ? अच्छा लगता तो कोनी, या बात बोल लगा। तू ही क्यों करा है कहेगा? ड्रामे। आके मैं बूझूंगा एक बार, कोई बात नहीं, इससे बूझूंगा। बूझ लिए, और भी बेरा ना के के कहा था कि तन्ने तो 1 मिनट में ठीक बना दूं, अपने भाई की शर्म कर रहा हूँ बस, मन्ने इसा के कर दिया? बस, बस, इब कान्ना में ना निकले, मैं करूँ बात, उसका काम कर लिया मैं। के बात सैनी? सुना है के? हाँ। के बात है? तबीयत ठीक सै? वो भी आज का तो के हो था। जल्दी सो गया आज। सारा दिन धंधा पिटो मैं, जल्दी ना सोऊं तो के करूं? ये करां, ए बहू तो किमे करके दे नहीं। फिर आज दोपहरिया में गोबर कोनी ठाया, घिसड़ घिसड़ के घाम में गई, मैं गर्मी चढ़ गई पायां की, चक्कर आवे है। के करां, मन्ने तो कुलदीप तै भी कई कह लियो। किसे तै किमे कह लियो, कोई सहारा कोनी कहण का, इन्हें करणा अपणा मन का है। मैं एक बात बताऊं ने, जिंदा आदमी की तो कदर कोनी, तड़के पहले पूजा में लाग जाएगी, हैं? कोई बात ना, पूजा पाठ भी गलत ना होता, पूजा पाठ करो पर हिसाब तै। तो हम तो भूखे तो सारे हंडी जावां हां। कह के देख ले, सिर के ऊपर आवेगी। मन्ने तो यो ब्याह के कर दिया, या घंटी गल में घाल ली, ये बजाई जाओ सारा दिन इसने। ब्याह जणो था, मासूक हो जाएगा ले। तू न्यू देख ना, मैं सारा दिन घिसड़ घिसड़ का काम करूँ हूँ, अर उसके में इतनी भी दया कोन्या। एक बात बताऊं सैनी, घिसड़ घिसड़ की के, इसके लक्षण तो इसे हैं, या पेट पलनी करवा देगी। देखो, बुढ़ापा क्यूकर कटेगा, इसने तो म्हारा जीणा हराम कर दिया। सैनी, कर्मां का रोला सै, जो भाग में लिख राख्या ना भगवान ने, वो भुगतना पड़ेगा। यो तो कर्मां का रोला सै, पर तू क्यूकर बांगा हो रह्या सै? बैठ तो ढंग तै जा, हैं? ये डेढ़ टांग ने मारता मारता तू सारा गाम में हांड जा, एक आधी बार घरां भी दिख जाया करे। घर में के करूं बता मैं, हैं? बाहर के चड़े उड़ा के आया करे। उड़ा के आया करे। तन्ने भी जो है ना, बात उड़े ल्याणी घुमा फिरा की। और के करूं तै, सारा दिन फिर मैं सोई जा, काम कर ल्यूं और सो जा। दो घड़ी बतलाण ने भी कोन्या कोई। तो छोरा तो सवेरे लिकड़ ज्या सै, मैं के करूँ, किस तै बतलाऊँ आड़े? भीतां तै बतलाऊँ? ठीक सै। जा कह दे, बोड़िया ने बना दे दे कोपली, सर में दर्द हो जा मेरे। कॉफी पी ले तू, फिर कॉफी बना के ल्याऊंगी। ए प्रिया, प्रिया ए, ए तेरा बाबू आ रहा है, एक कप चाय बनाइए। वा भी सोगी, मन्ने इसा लागे तेरे ढाल। फिर तू बना ले जे। मन्ने बनानी पड़ेगी। देखो मैं। विक्की, कड़े विक्की माँ? विक्की रा? हाँ भाई। कल शाम ना आज तिल्ली भाभी रोवे थी, बोले उल्टा सीधा बोल रहा है विक्की, नू मारूंगा रेफ्टर यार वार। भाई मन्ने के उल्टा सीधा बोल दिया? मन्ने तो या कही थी भाभी रोटी घाल दे, इतनी बात थी। उस बात पे भाभी ने कड़ा बना दी, बताओ। नू बोली मन्ने ठेका ठा रखा तेरी माँ का, तेरा उसका करूँ, तेरा करूँ। यार कम से कम थोड़ी बहुत शर्म आनी चाहिए, बड्डी है तेरे तै। सही है भाई, लुगाई है, मेरे तो लेवेगा, मैं कौन हूँ तेरा? मेरे लेने की बात कोनी, अर लुगाई की भाई की बात कोनी, बात सै छोटा बड़े की काण कायदे की। थोड़ी शर्म करनी चाहिए बड़े छोटे की। ठीक सै भाई, आगे ताल कर दें हम तो बोलने की। सुन ली के माँ? के सुन ली बेटा? की कहना लाग रहा है? क्यों बावला हो रहा है? तन्ने आदत का बेरा कोन्या है? तू इतनी बात कहेगा ना, पहाड़ बना के बतावेगी। फिर भाई की भी तो सुन ले नै, के कहने लग रहा है इब? भाई की करे, भाई पिस्या पड़्या है। माँ की कहवै है, बहू की कहवै है। ठीक सै, मेरी रोटी दुआ दे और मैं तो रोटी खा के भी लिकड़ूँ, अपना अकेडमी में जाऊँगा मैं तो। मैं तो आके ही गलती कर दी, 3 दिन खातर आया था, उसे में जीना हराम हो गया मेरा तो। दो चार दिन और डट जाया होया, रोज रोज नहीं आया जाया करते। यो रूस गया वहाँ, तो वही एक डाली बैग ठा लाग्या, बोले बैग ठाऊँ, मैं जाऊँगा अकेडमी में। बैग के ठाणा होता भाई, जाऊँगा मैं तो, मन्ने जाणा है नू भी उरे। अरे 2 दिन होए तन्ने खसमी पे, पहले तू भाजण लाग रहा, पहले हफ्ता हफ्ता 10 दिन डट्या करता। इब देख नी पहले भाई, तो। फिर न्यू कहा है, जब डट्या करता, जब इसने अपना घर लाग्या करता, इब तो म्हारे बरगे इसे हो रहे, जणु बिराणे के घर में रहा हूँ। अरे माँ नू भी मेरे टेस्ट चालू होने वाले हैं, कोनी फिर मन्ने जाना पड़ेगा। चल ठीक सै बेटा, ना तेरा जी करता ना डटण का। ये ना, ये ना, रूस रहा है। अर नू कही तू जा, कह दे, कह दे, कह दे, जा। ना, जाना है। रूसा तो के था बेटा, भाई भाई नहीं रूसा करते। ठीक सै, उसकी आदत ना समझ जाएगा, सहज समझ जाएगा। चलो भाई, हम ताकत कहने की तान करते हैं, ठीक सै जाओ। के कहण लाग रही बेटा, अपना आला देसी लिकड़ जा, ठीक सै। और इस माहौल तै तो जितना बच कर रहेगा ना, उतना फायदा। तो माँ, इतनी बड़ी बात कोनी थी, छोटी सी बात थी। मन्ने रोटी आई कही थी, उस बात पे बहस करण लाग गई थी मेरे गैल। अरे भाई, ते मेरा नू कही, मैं तन्ने बोला थप्पड़ मार दूंगा, तेरा नू कर दूंगा। मैं आके उसने गाल बकूं, मैं किमें काम की कह दूं ना, उसकी भी चार बना का लगावा है इसका आगे, कुलदीप आगे। हैं? इब कुलदीप मेरा सिर से हो जा, तो भाई मैं के कर लियो, के जवाब दूं उसने? इस तै तो बेटा, राड़ तै तो बाड़ बढ़िया। अपना चुप रहण में भलाई है। कट लो जो करिए दिन कटते हैं। सही है, इससे हमारे पर्चे करने थे। वार ना करे। बढ़िया। वो सब उसमें से ले जाएगी। ल्या, इब तेरे लत्ते बदल द्यूं। माफ कर दिए भगवान जी, आज ना ताजा पाणी ना भरया। इब तने क्यां तै नुहाऊं मैं, पाणी बहुत ठंडा है। आज तो बस कपड़े ही बदल द्यूं हूँ। बैठ जा। देख, तेरे सारे कपड़े भी मैले होगे, आज सारे धो दूंगी मैं। देखिए। के बात, नहला दिया, धुला दिया। आज तो मेरा बाबा बहुत उदास लाग रहा है। हलवा खावेगा? हलवा बना द्यूं? ले, आज मैं हलवा बना द्यूं तेरे खातर। बहुत दिन हो गए ना, फिर आज तो हलवा खाइए और खुश हो जाइए एकदम। फिर अच्छे अच्छे भजन सुनाऊंगी तने कि इब मैं तेरे कपड़े धो दूं और खुश रहा कर एकदम। वो कह्या करे, आत्मा जड़ा परमात्मा। माँ। आत्मा शीश देंगी। ये बड़बड़ करी माँ। ये करूँ थी। उन्हें कह दे बर्तन है, बता तू बैठे दोनों रे। अरे कुलदीप, मैं तो करा के की कह दूँ बेटा, मेरी चालती तो कोन्या। के करै वा? के करै है? लाग रही है पूजा पाठ करण, अपणे मंदिरां में घंटी बजाण। मैं बणा ना भगतनी। तू के बणावैगा बेटा? भगतनी है, मारैगा झोला ठा के भाज जाएगी, तेरा ऊंड ऊंड उजाड़ेगी। कर लेण दे अगली जो करै है। ले बाबा, हलवा बणा के ले। लहसुन भी ले। हाँ। उरै आ। मैं एक बार पूजा कर रही हूँ। आजा, मैं कराऊँ तेरी पूजा, उरै आ एक बार। हाँ, दिखता कोनी, बाबा नै भोजन करवाण लाग रही हूँ। खैर, मन्नै सब किमे दिखै है, तन्नै कोनी दिखदा। आज ऑफिस तै थोड़ा टाइम तै आग्या तो मन्नै देख्या उड़ै माँ बर्तन मांजण लाग रही, ना शर्म आवै? फिर के हो गया, बर्तन ही तो धोवै है, घर का काम ही है। अरे वा बेचारी आड़ै तै घिसड़ती घिसड़ती उड़ै जा कुंड में बर्तन धोवै, तो झेल कड़ै है? घिसड़ती घिसड़ती पड़ोसियां के क्यूकर चल जाए चुगली चाटे करण नै, अर फिर जब मेरा बराबर खावै तो काम करती का क्यों जोर पड़ै? शर्म कोनी आती तन्नै? मर जाएगी तू, काम कर लेगी तो। काम करूँ हूँ, मेरा पूजा पाठ का भी काम होवै है, सारी चीज देखणी पड़ै है मन्नै। अर एक बात बताऊँ, यो ढंग की नौकरी मिल रही है, सुथरा घर चाल रहा है, ये सिर्फ बाबा की दया है। तू ना आई थी जब तै पहले कमाया था मैं, जब भी लाया नौकरी, जब भी तेरा ब्याह होया है। हाँ, रहण दो, बस वो तो मन्नै दिखै था कि जाके ठाठ बाट थे। इब चला दी तन्नै रेल सब क्यां की। मैं आराम तै खाणा खुआ दूं बाबा नै। खुआ दे बाबा नै। कपड़े पैक कर दिए, मन्नै बाहर जाणा 5-6 दिन खातर। कित जाओगे? काम है कोई ऑफिस का। ठीक है। ठीक। अर फिर भूल ना जाइए कदे का, भूल गई।